राम राम भाण भाई, सब नै राम राम, बच्चा नै, बुढ़िया नै, हमसफर, सब नै राम राम। एक कहाणी सुणाऊँ, सुणियो। एक सेठ था, तै वो रात नै आमता ना अपनी ड्यूटी पै तै, तै एक बाळक था, उसका ना माँ बाप थे अर वो भीख मांग्या करता। तो रोज उसनै 2 रुपये, 4 रुपये, 5 रुपये वो सेठ दे आया करता, बहुत राजी हो जाता। एक दिन उस सेठ की छुट्टी थी, तो वो घरां ए था। तो उस दिन वे दोनों पति पत्नी मंदिर में जा रहे थे। मंदिर में जा रहे थे तो वे वारी आए, वो छोरा उड़ै ही बैठा रहा, उड़ै ही बैठा रहा। तो ओहो, सेठ बोल्या, "ओहो, आ तो यो छोरा बैठा ए है मेरी बाट में।" सेठाणी बोली, "के बात?" अक बात न्यू, यो इसका माँ बाप कोन्या अर यो भीख मांगै है। फेर? बोल्या, "मैं दे जाया करूँ 5-4 रुपये इसनै रोज, बाळक सै।" वा बोली, "इसा मत करो बेटा, आ तू मेरी गैल।" वा उसनै घरां लेगी, घरां ले जाके उसतै रोटी खुआई। उस दिन वो उन्नै अपने धोरै राख्या। सुबह उठ के वा बोली, "ले बेटे, ये पैसे ले कुछ, अर इन तै तू अपना काम चला, भीख नहीं मांग्या कर बेटा, भीख मांगणा मरण के समान हो है।" तो छोरे की समझ में आगी। एक ताऊ चा की दुकान कर रहा था, वो उसके धोरै आया, बोल्या, "ताऊ, चा क्यूकर बणाया करै?" उसनै बता दी, बता दी। बोल्या, "मन्नै एक दो दिन राख ले अपनी दुकान पै।" उन्नै राख लिया। वो सारा चा चू बणाणी सीख गया। वो ताऊ तै भी बेहतर काम करण लग गया वो। तो वो बोल्या कि मैं अपना ठेला लगा ल्यूँ ताऊ। बोल्या, "भाई, आड़ै तो सारे गाहक मेरे धोरै आवैं हैं, लगा तो ले बेटा तू, अर तू परले कोणे शहर में, परले कोणे पै लगा ले, उड़ै चा की दुकान भी नहीं है, अर परे के परे नै आ जाया करेंगे।" बोल्या, "ठीक सै ताऊ, मन्नै तो करके खाणा है, मैं तो अपना उड़ै लगा ल्यूँगा।" तै उस छोरे नै उड़ै लगा लिया, लगा लिया तै वो गाहक उड़ै जाण लग गए उस छोरे धोरै। अर वो तो ताऊ तै बढ़िया चा बणावै, सब उड़ै जावैं, सब उड़ै जावैं। तै इब ताऊ की तो होगी कम बिक्री। तो ताऊ पहुंचा एक दिन शाम नै उड़ै, बोल्या, "बेटा, एक कप चा बणा के दे, प्या मन्नै।" बोल्या, "ठीक सै ताऊ, बैठ।" इब बणाई, बणा के प्याई। बोल्या, "वाह बेटा, चा वाकई में तेरी स्वाद है, पर बेटा, मैं हाथ जोड़ के तेरे तै विनती करूँ हूँ, तू एक काम कर ले, तू किते दूसरे शहर में लगा ले।" बोल्या, "कोई बात ना ताऊ, मैं दूसरे शहर में लगा ल्यूँगा।" छोरे नै जरा उसकी बात मान ली, मान ली। तो वो बोल्या, अक उसनै तो दूसरे शहर में जाके चा तो वो बेचै था, उसकी गैल पहले समोसे और पकौड़े, कई चीज बणाई। फेर उसनै तो धीरे धीरे करता चल्या गया और बढ़ता चल्या गया। खूब आमदनी हो उस छोरे की। तो उसनै के करया, पूरी दुकान कर ली, बड्डी दुकान कर ली। फेर उसनै अपना मकान भी ले लिया, ब्याह भी कर लिया। वो तो खूब अपना खाण कमाण लग गया। न्यून तो सेठ के दो छोरे वे लग गए, शहरां में रहण लग गए जाके। वो बाप जब रिटायर होकर आया, तो वे दोनों भाई आए। दोनों भाई आए तो माँ तै कहण लग गए, "थारी उम्र हो ली इब, अर इब तम आड़ै के करोगे अकेले? अर यो पैसा आधा आधा हमने बांट दो और चालो, म्हारी गैल चालो। ये माँ का कालजा था। बोली, बांट देंगे बेटा, हमने के करना, आज भी थारे, काल भी थारे। दे दिए उनतै। तो उन्होंने तो बखत तै तैयारी कर ली। बोली, रे बेटा, कित जाओ है? बोल्या, माँ, मेरी मीटिंग आगी आज, अर जल्दी जाणा हमनै, अर मैं तमनै फेर लेण आऊँगा। बोली, अच्छा बेटा। थोड़ी सी वार पाछै वो दूसरा तैयार हो लिया। बोली, हाँ बेटा, तेरी भी मीटिंग आगी के? बोल्या, ना, मन्नै बहुत जरूरी काम आ गया अर मन्नै जाणा पड़ेगा माँ, मैं तमनै फेर ले जाऊंगा। बोली, ठीक सै। तो वो बोल्या सेठ, अक इब ना आवैं ये छोरे, ये पैंडा छुटा कर गए म्हारे तै। बोली, ना, इसा ना होया करै, आवेंगे। तो सेठ हो गया बहुत ज़्यादा बीमार, बीमार हो गया। उन्हें हॉस्पिटल में ल्याए, ल्याई वा सेठाणी, ल्याई तो वो बोले कि 1 लाख रुपये दो, तो हम इसका ऑपरेशन करना शुरू करें। तो ये पैसे सेठ धोरै नहीं, ये पैसे न तो बालक ले गए। फोन करे तो फोन नहीं ठावे। सेठाणी बोली, मैं घरां जाऊँ। तो उसने लौटा के उड़ै, भाई, मैं पैसे का इंतजाम कर ल्याऊँ। अर तो घरां गई तो बारणे आगे बहू ने तो देख के अर कई त्योड़ी चढ़ाई। अक ए छोरा कित सै, मैं तो न्यू आई थी, थारा पापा बीमार हो रहा है। मम्मी, म्हारे धोरै ना तो पैसे, और वो तो कई दिन के लिए बाहर जा रहा है। आ गई। इसके बीच में वो छोरा जो भीख मांग्या करता, वो चला गया हॉस्पिटल में अपनी पत्नी ने लेके। तै उसने वो सेठ देख लिया, देख लिया तै वो उन तै बूझण लग गया, अक भाई, इसके के बीमारी है? बोल्या, भाई, इसकी तो फाइल खुली पड़ी है, पैसे लियावें तो इसका ऑपरेशन शुरू करां हम। बोल्या, ठीक है, करो इसका ऑपरेशन शुरू, कितने पैसे लगेंगे? बोले, 1 लाख। अक मैं दूँ हूँ। बोले, ये तो ल्यो 1 लाख और ये ल्यो 20,000, इसकी दवाई वाई जो भी कुछ आवे वो इसने ल्या के दे दियो। तो इतना वा सेठाणी आई, इतना तो उसका ऑपरेशन हो लिया। बोली, इसका तो ऑपरेशन हो गया, अम्मा जी, इसको संभालियो। बोली, ऑपरेशन किसने करवा दिया, पैसा किसने भरया? बोले, ये तो हमें नहीं पता, पर एक अपनी पत्नी को दिखाने आया था और वो दे के गया है। बोले, अच्छा, चलो भाई। तो वे छुट्टी होगी, छुट्टी होगी तो उसने लेके ना और वा अपने घर की साइड चाल पड़ी। तो और बेटे तो हाथ धरण ना दे, उसकी जावे। चाल पड़ी तो रास्ते में उस छोरे की दुकान आ गई। सेठ बोल्या, ले एक एक कप चाय पी लेवां। बोली, ठीक सै, पी लो। वा प्याण लाग गई चाह। तो जिसा ए छोरे ने मुंह फेरया सेठ कान्या, तो वो ए छोरा। सेठाणी ने पहचान लिया, बोली, यो तो वो ए छोरा है। बोल्या, उनके पाँव चुस्कारे और बोल्या, माता जी, मैं हाथ जोड़ के विनती करूँ थारे तै, ईब तमने किते नहीं जाणा है, मेरे धोरै रहो, मन्नै खुद का घर भी ले राख्या है और थारै बहू भी आ रही है, सेवा करेगी, हम थारी सेवा करेंगे और अपना मौज तै तम खाइयो पियो। माँ, अगर तम नहीं मेरा समझाते या साथ देते, तो मैं आज ताईं भीख मांगता रहता। ये सब आपके दिए दिन हैं। और मेरे खुद के बेट्यां नै तो इसी करी, और जो वो था उसने इतनी बढ़िया करी। तो बखत पै बेरा नहीं कौन काम आ जाया करै। राम राम।